जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना करम डंडी तेंगोन एरा। करम डंडी जे रई, इदिन CGL गही सिलेबस नू सजका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सजका रई। हाँ, तो इन्ना एन निमन करम डंडी तेंगोन एरा। करम डंडी जे रई, ईद लोक डंडी हिके, एकदन नम्है कुँड़ुख़, नम्है पुरखा जे रअनर नमन डंडी गही रूपे नू तिंगियर और इन्ना जला नाम अखड़ा नू पाड़दत दरा बेचदत। हाँ, तो एन डंडी गही लिरिक्स निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन। अदी ख़ोख़ा एन डंडी गही रागे तेंगोन, अदी ख़ोख़ा एन आ डंडी गही मने हूँ तेंगोन का डंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई, डंडी गही रागे नीम मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। एका पेलोगी समय दिम केरा, एका पेलोगी समय दिम केरा, गंगा नू तिरियो बोहारा भला, जमुना नू बिड़ियो बोहारा। एका पेलोगी समय दिम केरा, एका पेलोगी समय दिम केरा, गंगा नू तिरियो बोहारा भला, जमुना नू बिड़ियो बोहारा। ई छेड़ा पेलोगी समय दिम केरा, छेड़ा पेलोगी समय दिम केरा, गंगा नू बिड़ियो बोहारा भला, जमुना नू बिड़ियो बोहारा। ई छेड़ा पेलोगी समय दिम केरा, छेड़ा पेलोगी समय दिम केरा, गंगा नू तिरियो बोहारा भला, जमुना नू बिड़ियो बोहारा। एका पेलोगी समय दिम केरा, एका पेलोगी समय दिम केरा, गंगा नू तिरियो बोहारा भला, जमुना नू बिड़ियो बोहारा। ई छेड़ा पेलोगी समय दिम केरा, छेड़ा पेलोगी समय दिम केरा, गंगा नू तिरियो बोहारा भला, जमुना नू बिड़ियो बोहारा। ई छेड़ा पेलोगी समय दिम केरा, छेड़ा पेलोगी समय दिम केरा, गंगा नू तिरियो बोहारा भला, जमुना नू बिड़ियो बोहारा। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन। हाँ, अक्कुन एन निमन डंडी गही मने तेंगोन एरा। ई डंडी नू जे रई, इदिन करम डंडी, करम नू पाड़नर। ई डंडी जे रई, ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजकी रई का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नाम अख़दत का करम एन्देर बहुत पद्दा नू जोंख़र हूँ उबसनर, यानी चेड़ा जोंख़र ने मल बेंजरका रअनर, आर हूँ करम उबसनर और पेल्लर हूँ उबसनर। तो नाम अख़दत का पहिले परिया नू अक्कुन ता जमाना नू मला कुकोयर गही सिंगार पतार गही अनआ रिता कान बाली तो फलाना ढेकना ख़क्खरी काली। आ बेड़ा नू एन्देर कुकोयर जे रहचर बिड़ियो कमआ लगियर, आद एन्देर कोरजो बिड़ियो और गंगई गुड़ बिड़ियो मना लगिया, मतलब आद उन्दुल गही श्रृंगार बनआ लगिया। इन्नेला ता मला सोना चांदी गही श्रृंगार बनी अदिन आलर उइनर, हाँ। तो आर जे करम उल्ला गे बिड़ियो कमआ लगियर, कोरजो बिड़ियो चाहे गंगई बिड़ियो, तो एन्दरा आद भर मला बिड़ियो नेकला बाचका रई डंडी नू, लेकिन आर एन्देर सिंगार पतार तम्है जे हूँ मना लगिया, अदिन आर करम उल्ला गे दौले कमआ लगियर और अदिन आर उल्ला मेझरआ लगियर। अन्नेम कुक्कोर हूँ तम्है आर बारी इन्नेलन्ता जमाना नू आलर गे रिझरंग नना गे अनआ रितआ गही आल आलो रई, मुन्दा आ बारी खेल डमुआ और एन्देर तिरियो गुट्ठी दिम कुक्कोर गही एन्देर हन्नी मना लगिया, एन्देर आद, अदिन एन्देर बओत नाम का अदिन आर एन्देर तंग्है हेद्दे आर दिन आर शोभा बेसे उइया लगियर, एन्देर अदिन बओत नाम, अन्ने सेंटेंस मा बरआ लगी, लेकिन अगर नीम याद नना ओंगदर का आर तमा गे एन्देर सिंगार पतार लेखा दिम तमा गे आर एन्देर हन्निन उइया लगियर, तिरियो गुट्ठिन, हाँ। तो अन्नेम आर एन्देर करम उल्ला आर बेस पाड़ा बेचा लगियर और एका बारी करम बोहारआ लगिया। आ बारी आर करम नू हूँ जे कुकर जे रआ लगियर, अदिन हुरमिन सिंगार पतार नना लगियर और करम एकासे बोहारआ लगिया, अन्नेम आर तम्है सिंगार पतारन हूँ कोल्लर की हेबड़ा चिआ लगियर, अन्नेम कुक्कोर हूँ तंग्है तिरियोन हेबड़ा चिआ लगियर। आ कत्था नुम ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई का एन्देर करम केरा और एन्देर एका पेल्लो गही समय दिम केरा, यानी श्रृंगारन बाचका रई का एन्देर पेल्लो गही श्रृंगार गही जे समय रई आद उन्दुल गे रहचा और आद खतम मंजा केरा। अदिन आर जब भी आर मेझरोर तो पुना कमओर दरा मेझरोर। आंगे ना आर पच्चा यानी कि करम उल्ता मेझरकन आर खोसरा, खाड़ खोसरा नू करम संगे संगे बोहाबानर चिअनर। अन्नेम कुक्कोर हूँ तंग्है तिरियोन हूँ करम उल्ला ऊरनर तसे बोहाबानर चिअनर। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। तेन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन और डंडी गही मनेन हूँ दौ लेकन बुझुरकर हन। हाँ, तो एन घोखदन का निमा गे वीडियो दौ लगिया, वीडियो निमा गे दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।